बहरा में बानी भूखे मरतानी मिलत नइखे आहार। दिल्ली में बानी भूखे मरतानी मिलत नइखे आहार। हाथ जोड़ के विनती करीले सुनली मोदी जी पुकार कि हमनी के घर पहुँचा दी ट्रेन चालू करवा दी कि हमनी के घर पहुँचा दी ट्रेन चालू करवा दी। बहरा में बानी भूखे मरतानी मिलत नइखे आहार। दिल्ली में बानी भूखे मरतानी मिलत नइखे आहार। हाथ जोड़ के विनती करीले सुनली मोदी जी पुकार कि हमनी के घर पहुँचा दी ट्रेन चालू करवा दी कि हमनी के घर पहुँचा दी ट्रेन चालू करवा दी। आप सुन रहे हैं हर्षराज इंटरटेनमेंट को। हाथ जोड़ के विनती करत तनियो कोरोना से तो बाद में मरम, लेकिन ऐसा लागता कि भूख से पहले मर जाई। मनीष रक्सौल हाँ कई दिन भर पेट खैला भइल नइखे एको पाई। ए मोदी जी कई दिन भर पेट खैला भइल नइखे एको पाई। कंपनी मालिक हिसाब देके देले बा भागाई। कंपनी मालिक हिसाब देके देले बा भागाई। जब जब फोन करतानी घरे रोवतिया माई कि हमके घर पहुँचा दी ट्रेन चालू करवा दी कि हमनी के घर पहुँचा दी ट्रेन चालू करवा दी। ए मोदी अरे कहे सब केहू के तो पेट भर जाता, लेकिन हमनी बिहारी के ऊपर काहे इतना अत्याचार होता हो? काहे कि हमनी अपन देश छोड़ के दूसरा के देश में कमायल बानी? यही से ना बोली हाथी जैसन देहिया हमर गइल बाटे गल जी। हाथी जैसन देहिया हमर गइल बाटे गल जी। चमक लाल बिनद काहे निकाली जल्दी हाल जी। चमक लाल बिनद काहे निकाली जल्दी हाल जी। कहता वे विक्रम बेदर्दी सुजीत जोड़ के दुनू हाथ कि हमनी के घर पहुँचा दी ट्रेन चालू करवा दी कि हमनी के घर पहुँचा दी ट्रेन चालू करवा दी। बहरा में बानी भूखे मरतानी मिलत